बिहार में काबा, बिहार में काबा, बिहार में बहार बा, नीतीश के सरकार बा। बिहार में बहार बा, नीतीश के सरकार बा। अब बढ़त रंगदारी से देख जनता बेहाल बा, बढ़त जंगल राज से देखा जनता बेहाल बा। बिहार में काबा, बिहार में बहार बा, नीतीश के सरकार बा। नमस्कार, सत श्री अकाल, आदाब दोस्तों। आपका दोस्त राहुल अपनों से दूर दुबई से एक वायरल गीत के साथ। वायरल इसलिए क्योंकि बिहार के ऊपर एक गीत था कि बिहार में काबा, बिहार में काबा। और आपको पता है कि जिस बिहार को कहा जाता था कि बिहार में बहार बा, नीतीश कुमार बा, आज उस बिहार को किसकी नजर लग गई है कि बिहार में बहार, जौन बिहार में बहार रहे वो आज बवाल में तब्दील हो गई बा। आखिर काहे? तो ऊपर एक भोजपुरी कविता लिखने की कोशिश कैले बानी, आशा बा आप लोग के पसंद आई। तो चलिए कविता के शुरू कर जाओ। बिहार में बहार बा, नीतीश के सरकार बा। बिहार में बहार बा, नीतीश के सरकार बा। अब बढ़त रंगदारी से देख जनता बेहाल बा, बढ़त जंगल राज से देखा जनता बेहाल बा। बिहार में काबा, बिहार में बहार बा, नीतीश के सरकार बा। युवराज के मिलल साथ बा, युवराज के मिलल साथ बा, चाचा से बहुते आस बा। युवराज के मिलल साथ बा, चाचा से बहुते आस बा। अब पहले कलम से नौकरी मिली, पहले कलम से नौकरी मिली। आप कछऊ ना भेटात बा, कछऊ ना भेटात बा। बिहार में काबा, बिहार में बहार बा, चाचा के सरकार बा। बिहार में बहार बा, चाचा के सरकार बा। बिहार एगो नया कीर्तिमान स्थापित कैलस शराबबंदी के नाम पे। नीतीश कुमार जी के बहुत बड़वन ई फैसला रहे। तो बिहार में दारू बंद बा, यहाँ दारू बंद बा, प्रशासन चाक चौबंद बा। यहाँ दारू बंद बा, प्रशासन चाक चौबंद बा। देसी का अंग्रेजियो मिली, देसी का अंग्रेजियो मिली। अगर बगली में दम बा, अगर बगली में दम बा। बिहार में काबा, बिहार में बहार बा, चाचा के सरकार बा। मचल हाहाकार बा, मचल हाहाकार बा, पत्रकार गिरफ्तार बा। मचल हाहाकार बा, पत्रकार गिरफ्तार बा। तमिलनाडु से ऐसा खबर का आइल, तमिलनाडु से ऐसा खबर का आइल कि सरकार भइल बदनाम बा, सरकार भइल बदनाम बा। जनता के सोच दिखावेला, जनता के सोच दिखावेला मनीष कश्यप तैयार बा। जनता के सोच दिखावेला मनीष कश्यप तैयार बा। सरकार ट्वीट पे ट्वीट करेले, सरकार ट्वीट पे ट्वीट करेले। ई सब अफवाह बा, ई सब अफवाह बा। बिहार में काबा, बिहार में बहार बा, अपने चाचा के सरकार बा। आज बिहारी भाई लोग के सोचे के चाहिए कि का उहे बिहार ह जोने का गौरवशाली परंपरा रहे, इतिहास रहे, जोने के अलग नाम से जानल जात रहे। अपने परंपरा खातिर, अपने रीति रिवाज खातिर, अपने क्रांति के बिगुल बजौला खातिर, अपने एक से एक बड़े बड़े हस्ती के एक बड़े मुकाम पे पहुंचावे खातिर, शिक्षा, स्वास्थ्य, सुरक्षा हर जगह बिहारी अपने दमखम के साथ के नाम से जानल जात रहे। तो का यह बिहार रहे जौने का गुजत नाम रहे? का यह बिहार रहे जौने का गुजत नाम रहे? राजेंद्र बाबू यहाँ से, राजेंद्र बाबू यहाँ से, गांधी बापू बनना यहाँ से, गांधी बापू बनना यहाँ से। बुद्ध के धरती यह रहल, बुद्ध के धरती यह रहल। क्रांति के बिगुल एहमे से बजल, क्रांति के बिगुल एहमे से बजल। जेकर इतना अद्भुत भूतकाल रहे, जेकर इतना अद्भुत भूतकाल रहे, दुनिया में अलग पहचान रहे, दुनिया में अलग पहचान रहे। अब काहे एकर आज लौकत बदनाम बा, आ काहे एकर वर्तमान आज लौकत बदनाम बा। बिहार में बहार बा, भ्रष्ट नेतवन का सरकार बा, भ्रष्ट नेतवन के सरकार बा। ये वर्तमान सरकार ही नहीं, जितने भी लंबी श्रृंखला चली है इन नेताओं की, जिन्होंने बिहारियों के मनों को, बिहारियों के अतीत को, के गौरवशाली अतीत को लूटा है, बेच के खाया है। नहीं तो बिहार एक अलग नाम से जाना जाता है। मैं उन सभी बिहारी भाइयों के लिए कहना चाहता हूं कि ये समय है, अपने आप को जानिए। और हमें इस वक्त सोचना है, कुछ करना है। करना यही है कि मानसिक तौर पे आप गुलाम मत बनिए, क्योंकि विचारों के गुलाम मत बनिए, क्योंकि विचार ही है जो आपको आगे लेके जा सकते हैं। ये वीडियो आप सभी को कैसी लगी? एक बिहार में मैंने एक छोटी सी कविता लिखने का प्रयास किया है, आशा है आप लोगों को पसंद आएगी। जय बिहार।